जय जोहार संगवारी हो। हमर वीडियो देखे बर जो सब्सक्राइब के बटन ला दबाओ अउ साइड में जो घंटा हे वहू ला दबाओ। सुन यार, ये सब फालतू काम बर ना मोर पास टाइम नहीं है। अरे भाई, तोर गर्लफ्रेंड ला दूसरा छुरा भगा के लेगे त मैं का करूं? का मैं सीआईडी हरों यार, तेला मैं खोज के दूं? हो रखा तेरा, मोर टाइम पास मत कर। एक सफर है सुहाना, क्या है कल क्या हो किसने जाना। हाय। बिन आँखी के टूरी, तोला दिखे नहीं का? अकेला केरा खा के मोर पा फेंक के जावत हे। ओ देहाती, तमीज से बात कर। तुझे पता नहीं है कि मैं कौन हूँ? त कइसे, जानवर हरस का? ओए अनपढ़ जाहिल गंवार, तुमसे अच्छा तो मेरे घर का नौकर है, कम से कम तमीज से तो बात करता है। अच्छा, त तैं मोला सिखाबे कि तमीज का होथे? कान में ईयरफोन, आँखी में चश्मा। ये आँखी में चश्मा तो ठीक है, लेकिन कान में ईयरफोन ठीक नहीं है। एकर जगह में कोई हेलमेट लगा होते ना, जान बचे तो लाखों पाए, समझे? तुम ना देहाती के देहाती ही रहोगे। तुम्हारा चेहरा देख के आज का मेरा पूरा दिन खराब जाएगा। हट, इडियट। जावत हावस ढकेल के, अब मोला चले लगही कपड़ा सकेल के। देहाती जरूर हूँ, लेकिन अपन आप में ना अहंकार बिल्कुल नहीं है। अरे चंद्रा, ये का कइसे करत हस जी? उठ। का बताओं भाई, एक लड़की भारी एटीट्यूड ओकर में, भारी कन कथा सुनाइस हे, महूँ सुनाए हँव ओला दू चार ठन। त पुलिस मारिस का? सेल्फी वेल्फी नहीं लेते? मोर संग इसने घटना घटती नहीं, तुरंत प्रपोज कर देता हूँ मैं। हो गया तो किस्सा खत्म। मैं जावत हूँ, मैं इतने टेंशन में आके कुछ ही बोलता हूँ। दिमाग से पूरी दिमाग ला खराब कर दिस। अरे भाई चंद्रा, कहाँ जाता? पेंसिल दुकान खोले हूँ, पेंसिल लेना है क्या? इसमें टेंशन हो, कुछ भी बोल सकते हैं, हट, चल जा। बेटा, मैं चल सकता। जा, जा, जा। सोडा, सबो तो लेट दे, ओ बाबा जी। अरे, ये तो वही टूरी है, सुबह का मिल से एटीट्यूड वाले, और पीछे से गाड़ी आथे, पता भी नहीं है, मोला बचाना चाहिए। कैसे, बहुत शौक है का मोबाइल में गोठिया के? जब मोबाइल में बात करना है तो सोच समझ के चलना चाहिए ना। अभी मैं नहीं आता ना, बंगाला घुघु बन जाते। Thanks यार, आज आपकी वजह से मेरी जान बच गई। एक बात, अगर वो जगह कोई आने को भी रहती ना, तभी ओकर जान बचा। इंसानियत के नाते मोर फर्ज है। और सुबह कन का बोल रहे, मोर चेहरा देख के तोर दिन खराब हो गइस ना, अब देख मोर चेहरा, तोर दिन अच्छा हो गया। अब ध्यान देबे, हमेशा बचाए बर नहीं आओ। I am sorry यार, आज मॉर्निंग में मैंने ना तुमको कुछ ज्यादा ही सुना दिया। ध्यान देबे, जावत हूँ। ओए, सुन तो। प्लीज, अपना नंबर देना मुझे। अच्छा, त तोला मोर नंबर चाहिए? लिख बहिनी, लिख, मोर नंबर लिख। ठीक है, रहने दो फिर, मैं जा रही हूँ। बहिनी, मोर नंबर तो ले जा। कैसन टूरी यार, मोर नंबर ला मांगथे, भाई के रहन दे कहिके जावत हे। मोला समझ नहीं है, कैसन, कैसे तुमला समझ आइस का? समझ आइस त जल्दी कमेंट करके बताओ। जय जोहार, जावत हो ना? जय जोहार संगवारी हो। अगर ये वीडियो आप मन ला पसंद आइस होही त लाइक करू, कमेंट करू, और जे नए संगी होही त सब्सक्राइब के साथ घंटा भी दबाओ, ताकि हमर वीडियो मिलही सबले पहले आप मन ला और आप मन देखो। और ऐसना मया दुलार बनाए रखो, जल्दी एक और नया वीडियो लेके आथन, तब तक जय जोहार। जय जोहार संगवारी हो, हमर वीडियो देखे बर जो सब्सक्राइब के बटन ला दबाओ और साइड में जो घंटा है वहू ला दबाओ।